त हमन घूमत घूमत छुरा गरियाबंद के एक ऐसे जगह में चल देन, जहाँ माता जी विराजमान हे। अउ ऐसे अनजान जगह में जाना हमन ला बहुत ही अच्छा लगथे। त संगवारी हो, माता टेंगनाही के रहस्यमयी अउ अद्भुत कथा हावे, जेला मैं ह आप मन ला बताने वाला हों, त आप मन शुरू से अंत तक बने रहव। एकर गाड़ी खड़ा करे के बाद हमन ला एक छोटे से मंदिर दिखिस हे। ये का भगवान हरे, मोला तो नहीं पता, लेकिन अनुमान से बता सकथों कि ये आल्हा उदल हो सकथे, काबर कि एकर कथा एती प्रचलित हे। ये मंदिर के जस्ट सामने में ज्योति कलश भवन अउ आवश्यकता अनुसार दो चार ठन भवन अउ बनाए हावे। ये हरे मुख्य दरवाजा, जहाँ से हमन ह ऊपर चढ़ के माता के मंदिर तक आसानी से जा सकथन। थोड़ा से ऊपर चढ़े के बाद हमन ला एक छोटे से पीपर पेड़ दिखिस हे, जहाँ शनिदेव के नाम से भी पूजा करत होही। ये दे, मोटी तो अगवा गे वहा दे। चलो भाई। थोड़ा ऊपर चढ़े के बाद हमन ला मइहादार शिवलिंग के स्थापना दिखिस। देखे में तो लगत रहिस हे बहुत पुराना समय से ये शिवलिंग के स्थापना करे गे हे। खुला हे? जय हनुमान जी। ये हरे हनुमान जी के मंदिर। अउ यहाँ तक आए के बाद सीढ़िया समाप्त हो गे। अब जो भी है मंदिर वगैरह आगे में है, चलो आप मन ल दिखाथन। यहाँ पर फिर से शिवलिंग, जय शिव शंभू। अउ ये वाला चौखट ला देखत देखत आ हन हम। त संगवारी हो, जैसे ही आप मन ह यहाँ आए बर घुसहू ना, त अइसने अइसने खंभा आप मन ल दिख जही। दो तीन जगह अइसने अइसने खंभा हावे आजू बाजू में। तो चलो चलथन अंदर, माता रानी के दर्शन करबो। जय माता रानी। त संगवारी हो, ये मंदिर पड़थे गरियाबंद के छुरा क्षेत्र में, जे हा अपन आप में बहुत ही प्रसिद्ध है। अब यहाँ के ऐतिहासिक अउ रहस्यमयी सच्ची घटना के बारे में बात करन, त यहाँ के मन ऐसे मानथे कि जब राजा कचना धुर्वा के राज्य स्थापित होइस न, त ओ राजा ह विजय पाए बर माता टेंगनाही ले मन्नत मांगिस। त वो माता ह राजा ले तीन सिंग के बलि दे के वचन मांगिस। राजा ह वचन दे के माता के आशीर्वाद पाइस। अब राजा कचना धुर्वा के युद्ध जब भी ओकर विरोधी मन सन होए ना, त हमेशा ओमन ला परास्त कर दे, हमेशा विजय प्राप्त करे। अब आइस बलि दे के बारी, काबर कि माता जी ह तो राजा जी के मन्नत पूरा करिस। त ऐसे में राजा कचना धुर्वा के भी फर्ज बनथे कि वो ह माता टेंगनाही ला तीन सिंग वाला बलिदान करे। त अब राजा कचना धुर्वा ह तीन सिंग वाला बकरा खोजिस। खोजत खोजत बहुत टाइम हो गे, लेकिन बकरा नइच मिलिस। अब राजा ह माता जी ला तो वचन दे हे, जेला पूरा करे बर वो ह तीन सिंग के आकृति वाला टेंगना मछरी ला माता जी ला बलि दिस। तब से ये माता के नाम टेंगनाही पड़िस अउ यहाँ टेंगना मछरी के बलि दे जाथे। वैसे टेंगनाही माता ह शारदा माता के प्रतिरूप हरे। यहाँ हर साल चैत्र पूर्णिमा में जात्रा मेला के भी आयोजन होथे, जहाँ सबो भक्त मन ह अपन अपन शक्ति अनुसार सोना के, चांदी के तीन सिंग के आकृति बना के माता जी ला अर्पण करथे। त संगवारी हो, ऐसे रिहिस हे माता टेंगनाही के अद्भुत कहानी। अउ यहाँ से रिलेटेड एक अउ कहानी हे, जे ह आल्हा उद्दल से रिलेटेड हावे। तो वो कहानी ला आप मन ह यूट्यूब में जाके देख सकथो, सुन भी सकथो। माता टेंगनाही आप सब्बो झन के मनोकामना पूर्ण करे। संगवारी हो, आज के व्लॉग में इतनी अकन, मिलबो नावा वाला व्लॉग वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।